फोपाड़ी भाई साप बाबा रे इपरी बेरे कंपड़ा बा माते उठा उठा चलो आया ना देख देखो नाग जाई फास्ट हां हां बा पूरा जी अरे रबा छोटी रबा छोटी ये देखिए नाग जाई विष धर ये ए सब विष धर बेटा छोरा रबा नहीं छोटी रबा हेलो हाँ हाँ 4 नंबर बाका बाकी लुलु जाओ जाओ चल चल छोड़ दबा आइल रे कप ए देख ए ईश्वर में खाली गली जाऊ आगु जाऊ ए देख दबा आड़ दिया दबा नाग जाई विष धर विष नहीं सबटु बेसी विष एटा बा खोल भाई से डिक्की खोली से दबा देबेन हां दबा दबा नी काके कहू ना आन सेठी तमटु बहुत फास्ट आगे बसिलानी साप बुझिल कि बास्केट पूरा अबे ये किया बुरे जी ए आइला दबा दिया दिया दबा दिया ए चला भी लगा दे मन लगे खेना दे बुझिए टंपो पा फेणा फोन अछि बा अरे विष फोपाड़ी भइए खूरा पूरा देख नाक जाई भाई स्प्लिटिंग दे भाई कार साप कर मत शीघ्र विदा कर उदय जीटा खोप हे को पर जे कुटे गुरा कर कुटा को सरेला ता काम बढ़िया संपो बा संपो जो गांडी पड़े लो बापा देउ तो लगो तो बड़ है तो गांडी पड़े ए फुटा अछि या फुटिया गुआरी